तो आखिरी तक बने रहिहा वीडियो में। दिल के भितरी में राखे हँव। फुल माहौल हे इहाँ। देख सकत हा, बड़े बड़े इहाँ, एमा जलपरी रहिथे कहत रहिसे। मया होगे रे तोर संग। यार, ये कितनी औसम है यार। तो आप मन ला तो पता होही के पूरा विश्व में सबसे हैंडसम मही। मया ला थोकिन मैं पा जातेंव चंदा। क्या बोला तूने? इहाँ आथव, देख सकत हा। आप मन के स्वागत हे मोर वीडियो में। राखे ला राख पारे दुई झने डौकी। बड़ा हरामी हो बेटा। वीडियो में आखिरी तक बने रहिहा। अरे कुकुर सही कहाँ ले आ गे हे। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। अच्छा। तो वीडियो में पूरा बने रहिहा, पूरा पार्क घुमाबो तुमन ला। ठीक है। अउ वीडियो आखिरी तक देखिहा अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करे मत भूलिहा। शायद एक झन भाई हर हवय, साथ में आए हवय। तो चला फिर चलते हैं। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। तभे पब्लिक हाँसथे। कारी वो तोर मया जीव। जी। हाँ, हाँ जी। हाँ, स्वागत हे रे भाई मन अपन गांव के, पोड़ी गांव के। लाइक सब्सक्राइब करे मत भूलिहा। तो ये दे पार्क आए हा, वीडियो में पूरा बने रहिहा। ये दे पूरा छेरी मन चरत हे, 4 बजे ले घर जहाँ। ए दे दे वो मोला दे दे मया। पूरा बने रहिहा वीडियो में। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, ये हरे हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। तो लाइक से सब्सक्राइब करे मत भूलिहा संगवारी हो। कहा कि तो हम लोग बोले तो आए नहीं, हम इसने बनात हन। जेती चल देती। त एती एको ठा झुलिया उलिया झूल लेतेन पातेन त, लेकिन का करबे, हमन के किस्मते ह खराब हे। मन तो बिकट करत हे मोरो यही झुलिया म झूल बन जाना मोर प्रीत के राम। झूल लेते हैं। ये दे। त संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब कर देहा, मोर यूट्यूब चैनल ला नया हो तेहा। लास्ट तक बने रहिहा वीडियो में, लाइक शेयर सब्सक्राइब करे मत। होगे मोरे तै दीवानी। ये दे दिखत हे जी। छोड़ देवा भाई हो। बाजा सुनना है। सिस्टम फाड़ देंगे। बाहर में लेबे तो। संबलपुर। बस रे। त जगह बढ़िया घूमे बर हेवय, त इहाँ घूमे आएन त दिखिस हे छेरी मन चरत रहिस हे। अब जात हन घर। मया हो गे रे तोर संग। चल ना गा। त संगवारी हो, वीडियो अब अंतिम आ गे हे, अब घर जाबो अपन अपन। वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। अंतिम आ गे हे, अब घर जाबो अपन अपन। चला चलथन अब घर अपन अपन। वीडियो ला लाइक और सब्सक्राइब करे मत भूलिहा और फुल सपोर्ट करिहा। चला त फिर चलथन अब अपन अपन घर। चला गाइस, फॉलो मी।